में गीता गायन श्रृंखला के 9वीं कड़ी में देखी सुनी जा भगवान के विराट विश्व रूप के बारे में, साथ ही सखा भक्त अर्जुन से योगेश्वर श्री कृष्ण के कहनाम की सब कुछ ता हम करीला, तू बस निमित्त मात्र बन जा। भोजपुरी में गीता गायन सुने लगा के ध्यान, सुख शांति आनंद मिल जई हैं भगवान। अर्जुन कहले मधुसूदन से, हे करुणा कर हे भगवान, छिपल अध्यात्म विषय के दिहली रौरा निर्मल ज्ञान। खत्म भइल अज्ञान, मिटल सब मोह भरम आ माया, आत्म तत्व के बात बतौली, शुद्ध भइल मन काया। जे जैसन भी समझौली ऊ सब ओसही हम मनली, ज्ञान कर्म के बात विषय सब हम रौरा से जनली। लेकिन राउर महिमा के साथे छछात हो दर्शन, आपन ऊहे रूप दिखाई करके कृपा पावन। तब बोलले श्री कृष्ण की, देखा आपन रूप दिखाई हम, हमरे में सौसे सृष्टि बा देखाई दर्शाई हम। सै कई हजार कई गो रूप रंग सब देखा तू, हमरे भीतर किस्म किस्म के सौसे सृष्टि निरेखा तू। लेकिन तू ना देख सका आपन अखियन से रूप हमार, हमरे में भरल ढूकल बा तीनों लोक सकल संसार। दिव्य दृष्टि देनी तोहरा के, अब तू एह सब के देखा, अब तू देवी योग शक्ति से पूरा पूरा दृश्य निरेखा। संजय कहले महाराज योगेश्वर रूप बनौलन, अपने अंदर सकल लोक ब्रह्मांड सहित देखौलन। मुँह अनेक आँख अनेकन, हाथन में ले हथियार। कपड़ा गहना दिव्य पहिन ले, गर्दन में माला संगहार। दिव्य गंध के लेप लगौले, अचरज भरल रूप शरीर। सब तरफ मुँह आँख अंग सब सीमाहीन खड़ा गंभीर। अर्जुन देखले परमेश्वर के रूप विशाल विराट महान। कृष्ण सखा के जगह प्रगट भइले, छछात ही श्री भगवान। एक साथ उग जास हजारों ही सूरज दिनमान। हो तेज न हो पाई कबहू भी ऐसन जोत समान। एकरो कारण इहे कि सूरज चांद अगिन नक्षत्र, सबके असली सोत उहे हवन एके परमेश्वर। ऐसन जोत छिटक आइल बारों रोआ तन से, दशो दिशा उजियार भइल बा आदि पुरुष महात्मन से। अलगे अलगे सकल सृष्टि के अर्जुन ओह में पैलन।
मनवा गद गद अचरज भइल, आपन माथ झुकैलन। अर्जुन श्रद्धा से कर जोड़ले, बार बार कैले प्रणाम। कहले हम शरणागत बानी, कृपा करी है लीला धाम। ब्रह्मा शंकर सब देवता ऋषि सद्य साप देखी हम, विश्व रूप के अंग अंग में अद्भुत दृश्य निरेखी हम। शुरू अंत आ बीच न लौके, है जग के करता आधार। शंख चक्र आ गदा हाथ में, अगिन तेज बाटे साकार। उपमा नइखे एह स्वरूप के, ज्योति सूरज समान बा। अजर अमर परमेश्वर हाई, अतने हमरा भान बा। धरती आसारग के बीच, जतना पसरल पायाकाश। जतना बाटे दिशा सभन में, रौरे लौकत बानी खास। तीनों लोक डेराइल बाटे, देख देख के रूप भयंकर। अद्भुत रूप बनैले बानी, लौकत बाई प्रलयंकर। झुंड झुंड में देवता गण भी, मुंह में घुसल चलल जाले। कतना डर से थर थर कांपस, रूप देख के घबराले। यह विराट विकराल रूप से, तीन लोक अकुताइल बा। देव महर्षि सिद्ध रुद्र आदित्य सभे घबराइल बा। कतना देवता हाथ जोड़ के विनती कर गुणगान करस। महर्षि आ सिद्ध लोग भी मंत्र बोल के गान करस। दृश्य देख के अर्जुन के मन में हलचल उठे तरंग। सपना में भी केशव के देखले नारायण ई रंग ढंग। रुद्र सहित आदित्य आठ, वसुदेव देव अश्विनी कुमार। साध्य मरुद गण पितर यक्ष, राक्षस डरले भइले लाचार। कतना मुँह कर पेट पाँव वाला, तन महाविशाल बा। डर के मारे व्याकुल सबही, रूप महाविकराल बा। अर्जुन कहले हम हूँ व्याकुल बानी, मन घबराइल बा। रौद्र भयंकर रूप देख के, मन के शांति बिलाइल बा। शुरू बीच आ अंतहीन, हम देखी रौरा के भगवान। महाबली अनगिन वाहन, व आँख चंद्रमा सूर्य समान। मुँह से आग लपट निकलत बा, हमरा दिशा न सूझे। के ऐसन बा तीनों लोक में, जे रौरा के बूझे। लगले विनती करे पार्थ, खुश हो जाई है परमेश्वर। सब देवतन के मालिक स्वामी, रौरा हाई जगदीश्वर। धधकत आग नियन मुँह बाटे, सौसे सृष्टि जरत बा। हम बेहोश भइल जातानी, तन मन प्राण तपत बा। फाटल फैलल मुँह में ढूकत, वीर अनेकन लौकस। कौरव पांडव द्रोण भीष्म भी, मुँह के भीतर छौकस। धृतराष्ट्र के सब बेटा संग, राजा जतना भी वीर।
भीष्म पितामह द्रोण कर्ण के साथ साथ जतना रणधीर। सबके हु मुँह में घूसत बा, मुँह भी गजब भयंकर बा। कतना तो अटकल दांतन में परलय होई डर बा। जैसे नदी समुंदर तक भागे लय होके जा करके, उहे हाल बा सब वीरन के लय हो खस आश्रय पाके। जैसे मोहित हो फतिंगा आग लपट में जर जाला, ओसही सब प्राणी मुँह में ढूकत बा आके मर जाला। जर के मुँह जाए के खातिर मुँह में घुसल चलल जाता। राउर मुहवा कवर बना के चाट रहल बा या खाता। राउर ताप सकल जग के कन कन के तपा रहल बा। धरती अंबर जल थल सगरो धू धू जला रहल बा। रौरा के हाई देवेश्वर बतला के उद्धार करी। कृपा करी आ खुश हो जाई, नमस्कार स्वीकार करी। कहले केशव महाकाल सब कुछ विनाश करे वाला। तू मारा या मत मारा हम लोक विनाश करे वाला। पहले से ही हमरा से सब मारल मुअल पड़ल बा। तू निमित्त बन जा केवल बस अतने मोर कहल बा। अब उठा आकर लड़ाई यशला शत्रु विजय से। राजपाट के सुख भोगा लड़के अन्याय अनय से। कहले संजय अर्जुन बोलले हे अंतर्यामी भगवान। सौसे जग आनंदित हो के नाम जपे करके गुणगान। एक तरफ सब सिद्ध लोग भी नमन करत बा झुक झुक कर। राक्षस डर के मारे भाग रहल बाड़े जा इधर उधर। अगिन वरुण यमराज पवन सौसे जग के रौरे स्वामी। ब्रह्मा के भी पिता हई कारण करता भी निष्कामी। परम पिता के चरण कमल में नमन हजारों बार बार। सबके आत्मा सर्वात्मा में विनती बारंबार बार। सखा भाव से प्रेम भाव से या प्रमाद से भूल भइल। माफ करी गलती हमार जे कुछ भी मन प्रतिकूल भइल। सकल चराचर जगत पिता रौरे सबके गुरुवर बानी। रौरा ऐसन ना त्रिलोक में रौरे परमेश्वर बानी। प्रभु राउर चरणन में हमारी बार बार बाटे प्रणाम। शरणागत में गिर के करी बिनती राउर लीला धाम। पिता पुत्र के पति पत्नी के जैसे गलती माफ करे। सखा सखा के कौनो गलती के ऊपर ना ध्यान धरे। उसही सब कुछ माफ करी हमरा से जे गलती भइल। जगत पिता अब खुश हो जाई बिसराई कायल धायल। हाथ जोड़ के विनती करी हमरा उर चरणन में।
कौनो खून से बात न राखी हमरा से अपना मन में। अब हमरा के निर्भय कर दी रूप चतुर्भुज दिखलाई, विष्णु रूप में दर्शन दीही पहिले जैसन बन जाई। माथा पर हो मुकुट हाथ में गदा चक्र हथियार हो, शेष नाग पर सुतला ऐसन शांत भाव आकार हो। योग शक्ति के ही प्रभाव हो बोलले तब मधुसूदन, तोहरा पर कृपा कैली त पा कैला तू दर्शन। वेद पढ़े या यज्ञ करे चाहे केहू कुछ दान करे, क्रिया करे या घोर तपस्या कवनो विधि विधान करे। सीमाहीन विराट रूप जे तोहरा के दिखलौली हम, तोहरा सिवा केहू के पहिले ई सब ना दर्शौली हम। ई विशाल विकराल रूप के देख विकल ना मन कर, निर्भय हो के प्रेम शांति से संचालित जीवन कर। संजय कहले वासुदेव तब विनती के कैले स्वीकार, रूप चतुर्भुज दिखला देले विष्णु रूप में हो साकार। शंख चकर गदा पादुम चारों कर में कैले धारण, प्रगट भैले नील बरन में अर्जुन के मन कर पावन। अर्जुन कहले हे केशव जी शांत रूप देखला देली, अब अहथिर हो गईल चितबा मनवा के हर्षा देली। अब बेचैनी दूर हो गईल शांत स्वभाव भरल बा मन। कृपा करके रूप देखौली धन्य धन्य बा अब जीवन। वासुदेव कहले दुर्लभ बा विश्व रूप के ई दर्शन, तोहरे से ई संभव रहे तन देखल निर्मल पावन। देवता गण भी एह स्वरूप के देखे के तरसत रहस, करम करस ललसा लेके आ किसिम किसिम जतन करस। वेद तपस्या दान यज्ञ से भी ई रूप चतुर्भुज वाला, केहू भी ना देख सकी कतनो भी जतन करे वाला। लेकिन जेकरा में अनन्य भक्ति के भाव भरल भरपूर, ऊ हमरा के देखी पाई हम ओकरा से नइखी दूर।